तो आज आमे समस्ते बाहरी गलु पुरी जावाई से आम समस्ते ये रेडी होकर ठिया पड़ू स्टेशन पाखे आउे आम गाड़ी आसबार आम ट्रेन में बसी पड़लु आईटा मोर फास्ट टाइम ट्रेन थी मतलब सतर बहुत भल लगुला भी तापर राति 12टार आम पहुँचलु स्टेशन पाखे पुरी स्टेशन पाखे आ बहुत टायर्ड हो जाइलु सतरे कहीं बाटर ट्रेन टी गोटे घंटा से रही जाता आम बहुत टायर्ड हो राति 12टार पहुँचलु आ देखु कौन आम सब खाइलु एत टेस्ट भी भल ना कहीं राति 12टार जहाँ मिले आप जानती तापर आम शोक गाधे पाधे बाहरी पड़लु पुरी जावाई मंदिर बाटर आम जलिखिया आगे करदेलु कहीं मंदिर आसला आउ खाइबा को मिलबनी से आम जल्दी जल्दी आम कम सारी देलु कहीं मंदिर गले बहुत लेट हम आउ ये आम पुओं गोटे ड्रेसटे किनी कहीं तार चुट्टी पड़ला से गोटे नुआ ड्रेस पिंध तो से आम किनी तापर आम पुरी बड़दाण्ड पहुँची गलु आउ सप्ताह मत बहुत खुशी लगुला आम कौन कलु मुझे नेक्स्ट ब्लॉग रे निश्चित जनइमी निश्चित।